मनुष्य के लिए 3 गो बात बहुत ध्यान में रखे के चाही, याद रखे के चाही कि द्वेष संसार में, समाज में तो केकरो न केकरो से तो होइए जाए छे, लेकिन 3 गो से कभी द्वेष मत करब, न तो सर्वनाश हो जाए। ब्राह्मण से, गाय से और देवी देवता से। काहे ब्राह्मण मार्गदर्शन करे छे, उ ब्राह्मण के हम बात कर रहल छी जे आचरण करे है ब्राह्मण के, जे सच में ब्राह्मण है ओकर बात कर रहल छी। आ गाय के, गाय दूध दै छथुन, घी दै छथुन। गाय माता के समान, जे 7 माता है, 7 माता में एगो गौ माता अबै छे। तो गौ माता से कभी भी द्वेष के मतलब उनकर पालन पोषण करो, उनकरा खिलाओ, उनकर पूजा करो, उनकर सेवा करना ही उनकर पूजा है वास्तव में गाय के। तो गाय से कभी द्वेष नहीं करो, घृणा नहीं करो। और तेसर है देवी देवता से, देवी देवता से भी कभी द्वेष नहीं करो। काहे कि देवी देवता जितना भी हमने सब कर रहल छी, जितना भी क्रियाकलाप, बारिश, हवा, पानी या सांस ले रहल छी, तो हर चीज देवी देवता के में हाथ है, हर चीज में। उन देवी देवता के बिना हमनी सब कुछ नहीं कर सके छी। हमनी सबके लगत होत कि हम अपना बल पर, हम अपना मेहनत पर, हम अपना ईमानदारी से काम कर रहल छी, हम केकरो बाप दादा के कमाइल नहीं खाई छी, कह सके छी कोनो। लेकिन बिना मदद के अहाँ कुछो नहीं कर सके छी, बिना देवी देवता के, भगवान के कृपा के बिना। तो उनकरा भी पूजा करे के चाहे, उनकरा से भी आशीर्वाद की याचना करे के चाहे। आशीर्वाद की याचना कब? सेवा करके, सबके सेवा से ही अहाँ समर्पण कर सके छी। हरे कृष्णा।